जगन्नाथ चका नैन, जगन्नाथ चका नैन, लीला चलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले, हो तू न संभाले तो हमें कौन संभाले। त संगवारी मन, भगवान ह अपन मौसी गांव गुड़ीचा म जाथे, अउ ये दौरान जब रथ यात्रा किए जाथे, तो रथ के रस्सी ला खींचे बर गजब अकन श्रद्धालु मन रथ के रस्सी ला खींचे बर एकत्रित होथे, भगवान ला अपन मन के मनौती मनाथे। सुभद्रा हरे तोर बहिनी, बलदाऊ बड़े भैया हे। कलयुग के भगवान जगन्नाथ, तोर कतको दर्शन करइया हे। त गुड़ीचा तोर मौसी गांव, तैं मौसी गांव जाथस, रथ यात्रा के बहाना करके सब भगत ला दर्शन दिखाथस, त तोर रथ ला खींच के प्रभु, हम मन के मनौती मनात हन, अउ पूरन करबे तैं सबके आस। हमन जय जगन्नाथ गाथन, सब जय जगन्नाथ गाथन, जय जगन्नाथ। संगवारी मन ल राम राम, जय जोहार। स्वागत हे आपके हमर मतवाला ब्लॉग म। संगवारी मन, आज गजब्बे अकन पानी गिरे हवे, अउ फिर ले मैं सोचत रहेंव कि कौन से विषय म वीडियो बनाया जाए। फिर मोला याद आइस कि आज हरे 16 जुलाई, अउ आज हवे रथ यात्रा, जेला पूरा भारतवर्ष धूमधाम से रथ यात्रा मनाथे, अउ भगवान जगन्नाथ ला सब हमन जुर मिल के मनाथन। संगवारी हो, मोर जानकारी के अनुसार जतका मैं रथ यात्रा के बारे म जानथौं, ओकर पूरा जानकारी आप सबके बीच म रखे के प्रयास करहूँ। अगर कोनो बेरा छूट जही या फिर कोनो गलती होही, तो आप बिल्कुल कमेंट म बता सकथो। तो संगवारी हो, ये जो रथ यात्रा हे, भगवान जगन्नाथ के एक बड़का पर्व हरे, जेन ला पूरा भारतवर्ष धूमधाम से मनाथे। रथ यात्रा के शुरुआत आषाढ़ महीना के शुक्ल पक्ष के द्वितीया तिथि म आरंभ होथे रथ यात्रा। अउ ये रथ यात्रा म संगवारी मन बहुत अकन पर्व हे। मोला जतका जानकारी हे, आप सबके बीच म मैं साझा करत हूँ। रथ यात्रा के सबसे पहली पर्व आय पूर्णिमा स्नान, जेमा भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र अउ भगवान के बहिनी सुभद्रा जी ला स्नान कराए जाथे। अउ एखर बाद ये मान्यता हवे कि भगवान ला ये स्नान कराए के बाद भगवान के तबीयत जेन हे खराब हो जाथे, अउ तबीयत खराब के पश्चात भगवान ला अनवसर काल म रखे जाथे, विश्राम काल म रखे जाथे। 15 दिन तक भगवान कोनो ला दर्शन नहीं देवय, अउ ये काल म भगवान के उपचार किए जाथे, भगवान के सेवा जतन किए जाथे। अउ जब भगवान के 15 दिन के ये काल अवधि पूर्ण हो जाथे, तब समय आथे नव यौवन दर्शन काल, जेमा भगवान सबला दर्शन देथे, भगवान के हम सब दर्शन कर पाथन। अउ ओखर बाद आथे रथ यात्रा के पर्व, जेमे रथ यात्रा के आयोजन किए जाथे। अउ ये मान्यता हवे कि ये रथ यात्रा म भगवान जगन्नाथ जी ह गुड़ीचा म जाथे। अब ये गुड़ीचा का हरे? त संगवारी मन, गुड़ीचा हरे भगवान के मौसी गांव। ये मान्यता हवे कि भगवान जगन्नाथ अउ भगवान के बड़े भैया बलदाऊ बलभद्र अउ ओखर बहिनी सुभद्रा ये गुड़ीचा म जाथे अउ गुड़ीचा म अपन मौसी के संग मुलाकात करे बर आथे अउ इही बेरा रथ यात्रा के आयोजन किए जाथे। त संगवारी मन, भगवान ह अपन मौसी गांव गुड़ीचा म जाथे अउ ये दौरान जब रथ यात्रा किए जाथे, तो रथ के रस्सी ला खींचे बर गजब अकन श्रद्धालु मन रथ के रस्सी ला खींचे बर एकत्रित होथे, भगवान ला अपन मन के मनौती मनाथे। यहू मान्यता हे कि ये भगवान जगन्नाथ स्वयं कलयुग के भगवान आय, काबर कि भगवान जगन्नाथ के हृदय आज भी धड़कत हे कहिथे। जब भगवान कृष्ण अपन ये काया ला छोड़ के गिस, तो अपन हृदय ला छोड़िस कहिथे, अउ वो हृदय कहाँ हे कहिथे, तो भगवान जगन्नाथ म हावे कहिथे। तो ये मान्यता हे कि कलयुग के भगवान, भगवान जगन्नाथ आय। संगवारी मन, ये भगवान ह गुड़ीचा म जाए के बाद, अपन मौसी घर में जाए के बाद, कुछ दिन रुके के बाद जब वापस लौटथे, तो वोला बहुदा यात्रा कहे जाथे। बहुदा यात्रा के दौरान भगवान जगन्नाथ ह अपन मौसी गांव ले वापस आथे, अउ येला बहुदा यात्रा कहे जाथे। अउ बहुदा यात्रा के पश्चात जेन पर्व होथे, वोला सोन बेसा पर्व कहिथे। अउ ये सोन बेसा पर्व म भगवान जगन्नाथ ला सोन के श्रृंगार किए जाथे, सोन के श्रृंगार किए जाथे, अउ सब श्रद्धालु ला दर्शन किए जाथे। अउ ये सोन बेसा के पश्चात एक पर्व आथे नीलांद्री गिरी। येमा भगवान जगन्नाथ ला जेन जगह म वो पहिली रहिस हे, वो जगह म स्थापित किए जाथे। त ये प्रकार से जतका कन पर्व हे, मैं आप सबके तीर म रखे के प्रयास करत हूँ। हो सकत हे कोनो पर्व मोर से छूट गे भी होही, काबर कि ओतका जानकारी नहीं हे, लेकिन जतका मैं जानत हूँ, आप सबके बीच में रखे के प्रयास करत हूँ। और संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में हमन चूँकि माना से जुड़े हुए हैं, तो एक ठन गाना गजब चलथे, वो गाना ला हम सब कोई मन दोहराथन भगवान जगन्नाथ के। ये गीत आय, आप मन सुने हो, कौन से गीत? जगन्नाथ चका नैन, जगन्नाथ चका नैन, लीला चलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले, हो तू न संभाले तो हमें कौन संभाले। मेरी नैया अटकी अब तो तेरे हवाले, हो मेरी नैया अटकी अब तो तेरे हवाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। जगन्नाथ चका नैन, लीला चलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले। जय जगन्नाथ। आज के वीडियो आप ला कैसे लगिस, मोर द्वारा बताए जानकारी आप ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। और ये हमर मतवाला ब्लॉग ला सब्सक्राइब जरूर कर लेवव। मिलथन अउ अवइया ब्लॉग में। जम्मो देखइया संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।